फाइनली योगिता 4 महीना बाद घर में कदम रखत हे। ले ले, बैग ला भर लेथों बहिनी। अरे, उतना लंबा चला। दिखा ना, मैं पकड़। 4 महीना बाद भिलाई आके योगिता ल कैसे लगत हे बताही। अभी आइस हे, थके हे संगवारी हो। तो योगिता से अभी बातचीत नहीं करन बहिनी, गला भी नहीं मिलत हस रे, 4 महीना बाद आत हस तब ले। ले बहिनी ले। हाँ, ले गला मिल जा। पानी नहीं पूछत, गला मिल का देख। अम्मा पानी ल पहले ले तैयार रखे हे ना। हाँ, ले चलो दे, दाई के पाँव परत हे योगिता ह, सबके पाँव परत हे। 4 महीना बाद मिलत अम्मा ह। सीधा मोर शादी में आए रहिस संगवारी हो। शादी में आए रहिस हे। अभी एक कदम रखत भिलाई में, घर में। अउ हमन तो मिले रहे हन, गुजरात गे रहे हन त। अभी अभी मिले रहे हन। ए दे। आशीर्वाद मिलत हे, 10 गांव गौटनीन बनो कहात हे बड़े पापा ह। कई बार बोलता हूँ, 400 के ऊपर चढ़ कपड़ा। तब मैं चढ़ा। बैग में निकाल। ए दे, त कैसे लगत हे योगिता? कैसे लगत हे? एकदम अच्छा। फाइनली 4 महीना बाद घर में कदम रख के। एकदम अच्छा लगत हे, माइक सामने रखे हस त एकदम सेलिब्रिटी वाले फीलिंग आत। ए दे योगिता, बहुत झन पूछत रहिस ना तोला, तेकर सेती तोर दर्शन करवा देथों कहिके। हाँ, बन ठन के तैयार हो गए संगवारी हो दर्शन करवाए बर, हम ऐसे दिखत हन। त ते कब कल के बैठे रहे हस 9 बजे रात के ट्रेन ला, त इसने दिखत हस बहिनी। हाँ। ए दाई, 4 महीना बाद अपन नतनीन से मिल के तोला कैसे लागत हे? बढ़िया लागत हे। बढ़िया लागत हे, एकदम खुश हस? हाँ, खुश कैसे नहीं लागे हो? हाँ। हाँ। नतनीन मन बहुत दिन में आवत हे। अउ पापा भी 4 महीना बाद मिला हे। खुशी होत हे एकदम, है नी? हाँ। अउ बता। अउ बता कइसे? जिग्गी एकदम हंसत हे संगवारी हो, एकदम। हाँ, अकेला हो जात हूँ कहिके। ले, फिर से बोलबे वही चीज ला, फिर से बोलबे। सब टूरी मन नहीं है, चल दे हे। अब मही भर रहिथों, तेकर ले महू जल्दी शादी करके जाओ, त अइसे लागत हे कि जिग्गी। जिग्गी है, जिग्गी है, मैं नहीं। जिग्गी ल जानत ना संगवारी मन ह। हाँ। त जिग्गी हफ्ता बाटे, संडे में घर में रहिथे। ए दे, बड़े पापा का कहत रहिस हे, आप मन मोर बड़े पापा से नहीं मिले हो, संगवारी होती हो, ऐसे हो जाए। एती बर आ जा। पसीना पसीना हो गया। ए जगह, जगह। आप मन मोर बड़े पापा से नहीं मिले संगवारी हो, मंझला वाले बड़े पापा हरे, तो मिलो आप मन हा, प्रेस करत अभी। ले बोल, जय जोहार बोल दे। जय जोहार संगवारी हो। अरे, जय जोहार संगवारी हो। ए दे, कपड़ा सिले बर तैयारी करत हव संगवारी हो। कपड़ा सिलथव मैं ह। टेलर हव। हो गया। ठीक। तो अब सबसे पूछथव संगवारी हो, कैसे लागत हे? मोर पापा तो भारी खुश हे एकदम। 4 महीना बाद, 4 महीना बाद मिले हो कहिके। एती बर आ जाए जग। ए दे मोर पापा से आप मन बने से नहीं मिले रहे हो संगवारी हो, आज मिलो एकदम अच्छा से। जय जोहार संगवारी हो। त रेलवे स्टेशन गे रहिस हे मोर पापा लाए बर, अकेला गे रहिस हे। मोर बहन के बैग तो एकदम छोटे से, एकदम थोड़ा सी सामान लाए लगथे। 8 दिन रही, कतेक सामान लाई? ए दे मोर भाई निखिल तो भारी खुश हे एकदम। ए दे, एकर खुशी के ठिकाना नहीं हे, ते काबर अतेक खुश हस रे? ऐसी बस। काबर? काबर खुश हस? मैं कहाँ खुश हूँ? खुश तो हस। कहाँ खुश हूँ मैं? खुश तो दिखत हस एकदम। तो बढ़िया है ना, तो खुश हो तो अच्छी बात है, काबर खुश हस पूछत हस? तो योगिता आहे कि खुश हो कहीं ना? हाँ, योगिता आहे करके खुश हो। पूछ ना, का लाए हे? योगिता से बात करना, योगिता है। हाँ, योगिता से पूछथन का का लाए हे गुजरात ले। का लाए हस योगिता गुजरात ले? कहाँ हस? हाँ? का लाए हस बहिनी? दे ना गिफ्ट हमन ला गुजरात ले, का का लाए हस? मोर बर कुछु नहीं लाए रहेस, त महूँ तोर बर कुछु नहीं लाए हूँ बहिनी। मत बदला लेबे मोर से। त बदला ले हन, बता। आ जीजू भी कुछु नहीं लाए रहिस, त ओकरो बर कुछु नहीं लाए हन। कुछु लातेव मोर बर, गुजरात गे रहेव, त मैं भी लातेंव तुहर मन बर। त गुजरात में घूमे तो हन का? त यहाँ भी घूम लेबो, ओमा का हे? बैठ जा ना। ले बैठ जा। दाई बर तो कम से कम ला देते कुछ। हाँ, लाए हस दाई बर? हाँ दाई, कुछ चाहिए? अब तुमन जाना हो, मैं का जानूँ? वो तो लुगरा उ मत लेबे, मोर अतना सारा लुगरा है कि अभी चलही कहिथे। हाँ, बहुत कन जियत लियत मरहूँ तलगस ले चलही। वैसे कहिथे। मरहूँ तलगस ले। और शादी में तो कत्ते कन जोरे रिस, इहाँ लेगे बर, भवन लेगे बर। हाँ। ए मनीषा। हाँ। पहिरे तेनो ल जोरे रिस हे। त ओकरे शादी रिहिस त उही जोरे रिहिस हो। हाँ। एतका एतका बेर पहिरबे कि जोरे सात आठ ठन लुगरा। त पहिने हे सबो ला? सब ला पहिरे, हाँ। सब ला पहिने। सब ला पहिन डरिस। ले योगिता, 4 महीना बाद भिलाई में आए हस, त कहाँ कहाँ घूमबे? सांस तो लेन देते हैं। ले, ए, घूमे अच्छे की थे, दिन भर घूमे के नाम। ए, ले, ले, ले। ले, बोल ना, बोल। जा योगी, जल्दी कन खाना वाना खाबे। हाँ, थक गए हे संगवारी हो। कल रात के 9 बजे के बैठे रहिस ट्रेन, ए दे अभी पहुंचिस हे 5 बजे, अउ कुछ खाए भी नहीं है। तो अब खाही। संगवारी मन ला बहुत इंतजार रहिस योगिता के, तेकर सेती योगिता के एंट्री करवा देथन करके करवा then entry finally, है ना योगी? ले ता। तो कहाँ लेगबे तो बता दे। ते कहाँ जाबे? कहाँ जाबो? हाँ। बड़े तरिया जाबो कहा तो दे। पीहू कहाँ में बड़े तरिया? कुम्हारी। हाँ, कुम्हारी जाबो। पीहू लेगी कुम्हारी। ले अम्मा, सही बोल। बोल चल, कैसे लागत 4 महीना बाद योगिता से मिलके? एकदम बढ़िया लागत बेटी। बढ़िया लागत हे। बढ़िया लागत हे। शादी के बाद अभी आवत हे योगिता ह। त कल ज्यादा अच्छा लगिस कि आज ज्यादा अच्छा लगिस हे? कल मनीषा आइस त ज्यादा अच्छा लगिस कि आज मैं आए हँव ज्यादा अच्छा लगिस हे? मोर बेइज्जती करत हे तुमन ह। नहीं, वो दोनों झन आए तब अच्छा लगत हे। ओ, दोनों की आज ज्यादा अच्छा लगिस कि वही गे, वही गे। दोनों दरी अच्छा लागी। आज ज्यादा अच्छा लगिस ना दाई? दोनों झन तो बेटी है, दोनों दरी अच्छा लागी। तो ज्यादा अच्छा कौन लगिस तेन बता। हाँ, दोनों झन के दरी। नहीं करता। दोनों झन के दरी अच्छा लागी। दोनों झन के दरी अच्छा लगिस। ज्यादा अच्छा का लगिस? दोनों झन के दरी कहा था। देखो संगवारी हो, का बोलत हे। काकर संग ज्यादा मया करथस, योगिता संग ज्यादा मया करथस, तभे इसने कहाथस दाई ते। नहीं, दोनों झन बर मया। कही दे ना, मोर बर ज्यादा मया हे। कही दे, कही दे। अम्मा बोलिस हे आज ज्यादा अच्छा लगत कि अबे अम्मा से पूछूं काकर से ज्यादा मया करथे तेला। मोर से करथे। ले, ले, बोल। तो ते कैसे वैसी बोले हस? कैसे वैसी बोले हस? आप आज अच्छा लगत के। कितना बार मया लगी बता, एक झन बर थोड़ी लगी। तो काबर वैसने बोले हस ते, हैं? अभी आइस ना योगी है, तो बोल दे। एकर मन के कहना है संगवारी हो कि मैं पास में हों, तो एमन ला अतेक खुशी नहीं होय मोर आए से। अउ योगिता दूर से आए हे, तो एकदम खुश हे। तो 4 महीना बाद आत हे योगिता, रहीच खुशी, है ना? महूँ बहुत खुश हों, तभे तो आगे हों पहिली ले, योगिता के इंतजार करत रहे हों। कब आही करके हमन पहिली एंट्री कर देन योगिता से। हाँ, कल ज्यादा खुश रहिस अम्मा, तोला ज्यादा मया करथे बहिनी। अब तोर शादी हो गए, तोला ज्यादा मया करथे। तो गुजरात ले बने गोरिया के आए हस योगिता, का खात हस? तहीं गे रहेस त खवात रहेस। चुप रह, तनी बोली ले। तहीं गे रहेस त खवात रहेस, उही ल खाए रहेंव। त मैं तो 1 महीना, 2 महीना पहिली गे रहे हों। 1 महीना पहिली गे रहेस, 1 महीना होइस तहाँ ले ते आ गेव। हाँ। है ना? तो अब योगिता हा रेस्ट करही संगवारी हो। तो अब आप मन योगिता से अगला वीडियो में मिलहू। अब हमन हा वीडियो ल यहीं आखिरी करथन।